छठी मैया की। सुना पूरा दुनिया चढ़ करता तोरा लेके करे का जल्दी जल्दी आवा लिस्ट बनवावा हम बाजारे जाता नहीं। सुनी इन साल घर ही से छठी माई के ध्यान धर लिहल जाई और अगला साल माई के धूमधाम से पूजा करल जाई। ना हमार जीत बा पर भी साल होई। ओहो रउआ के कैसे समझाई बात सुनी। ठीक बा बोला तला सुना ए हमर पिया बड़ा मुहावा फुलाइले हो मुहावा फुलाइले छठ करे खातिर बड़ा मुह लटकाइले हो मुह लटकाइले ए हमर पिया बड़ा मुहावा फुलाइले छठ करे खातिर बड़ा मुह लटकाइले तोहरा मनवा में का बा बताइबा का। सुना बताओ तनी धानी पर बिया उठाइला ना छठी माई से अर्जी लगाइला ना। धानी पर बिया उठाइला ना छठी माई से अर्जी लगाइला ना। धानी पर बिया उठाइला ना छठी माई से अर्जी लगाइला ना। लेला कल साथी हरिया धाम की करे चला माई के पूजा। लेला कल साथी हरिया धाम की करे चला माई के पूजा। धानी पर बिया उठाइला ना छठी माई से अर्जी लगाइला ना। धानी पर बिया उठाइला ना छठी माई से अर्जी लगाइला ना। नहीं तोरा भी साल होई हमार जीत बा हम जा तनी सामान लेवे। अरे इन साल कुछ कड़की बा तनी मान जाए तबियतो तनी ठीक नहीं खे सुनी बतावा तनी। ठीक बा बतावा हम तो कबे से सुनत बानी। आसमान जाए सैया करब अगला साल पूजैया लाइब दियरी सुपली ढकनिया देत बानी हम हो बचनिया देत बाड़े हो बचनिया देत बाड़े हो बचनिया। ए हमार धानी कराया सो छठ के परबिया माई से मांगली हा बबुआ हमार इहे बाबा रजिया। बात मन सुनाया गे सल करई हो ना। धानी परबिया उठाइला ना छठी माई से अर्जी लगाइला ना। धानी पर बिया उठाइला ना छठी माई से अर्जी लगाइला ना। धानी पर बिया उठाइला ना छठी माई से अर्जी लगाइला ना। घरे घरे होला देखा छठ के पूजाई। घरे घरे होला देखा छठ के पूजाई। धानी तू जल्दी चल हो करे खातिर छठ के पूजाई। धानी तू जल्दी चल हो करे खातिर छठ के पूजाई। धानी पर बिया उठाइला ना छठी माई से अर्जी लगाइला ना। धानी पर बिया उठाइला ना छठी माई से अर्जी लगाइला ना। ठीक बा जाई लेके आई माई के व्रत करे के हमरो मन रहे लेकिन रउआ के हम देखत रहनी है। अच्छा ये बात पहले न बताओ के चाहिए। ठीक बात जाई लेके आई। ठीक बा जा तनी। बात मान गईने रौरा लेके आई सूप दौरा लइहा फल फूल नरियल भूलिहाना मोर सैया लेके आई हा सूप दौरा लेके आई हा सूप दौरा। बड़ा नीक लागे रानी हमारा छठी माई के घटिया कर छठ के बरतिया कैले बानी हम रजिया। बात माने तनी दौरा सुपले आई ना। धानी पर बिया उठाइला ना छठी माई से अर्जी लगाइला ना। धानी पर बिया उठाइला ना छठी माई से अर्जी